कहेला तू नहीं खे हो इजी कवना सबत संगे रहेला तू बिजी बता तो का हमरा से कहेला तू नहीं खे हो इजी अच्छा? कवना सबत संगे रहेला तू बिजी काहे हमारा को इतना तू सब कइलू अच्छा? काहे हमारा को इतना तू सब कइलू काहे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक कइलू दूसरा से बतियौल तो ब्लॉक कइनी बुझला का रे काहे लगावो तारू हमारा में दागी तहरा सिवा नहीं दोसरा के ताकी हमके सब पता बहू अरे का पता बहू जन गोइल बानी हम तोहरो हो बतिया डेरा गिरावतार आधी आधी रतिया जंगा फोन जाते हो काहे तू लत कइलू फोन जाते हो काहे तू लत कइलू काहे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक कइलू दूसरा से बतियौल तो ब्लॉक कइनी अरे ना झूठ बोलत है काहे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक कइलू दूसरा से बतियौल तो ब्लॉक कइनी ऐसे का कहतारू आज तू बतिया लागत तोहरो माराइल बा मतिया अच्छा ऐसा तो हो नहीं के सब अरे ऐसा के बात हो दादा भुट्टू सम रसिया का कोहेला हो ओकरा संगे हरदम रहेला हो रंजन शर्मा के दिलवा पहक कइलू रंजन शर्मा के दिलवा पहक कइलू काहे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक कइलू दूसरा से बतियौल तो ब्लॉक कइनी अरे सुधर जाओ से अरे बिगड़िए गइल बन तो अब का सुधरी मिक्स बाय रसिया स्टूडियो।